दिमाग खराब करके रख दिया। किसने कर दिया? के हो गया? मैं रामफल तै न्यू कही थी, म्हारा डोला बरोटा तै जाणा चाहिए, उड़े को लेके गया है। के बात, यो मरे समझ रहा है के? कौन को मारूंगा लठ, सर में बम्बा पाटेगा। अरे के जुल्म हो गया, के डोला का बिगड़ा के? जुल्म क्यां तै कोनी हो गया माँ, अच्छी बावली बात करे तू भी, म्हारे छाती पर को ले जाए न्यू तो उसे की खुल रहेगी। बेटा बैर नहीं बांध्या करे, डोला डोला सारा लाग सै। आपस में बैर बांधोगे वार सवेर के में, आपस में बैर दुश्मनाई में किमे ना होंदा, किमे न किमे उजाड़ होया करे। माँ हाथ जोड़ी भी किमे कोनी होंदा ना, जा हाथ जोड़ के बैठांगे ना तो कौन को घर आके पीट के जांदा रहेगा और बैठे बैठे तमाशा देखे जावांगे। सारी रात भी रात में खेत में पड़्या रह सै, लाग की दो चार रात दूध तोड़ी करेंगे नहीं ना। अच्छा, चूड़ी पहर रहे हाँ, अक मार के जांदे रहेंगे, उड़े मसल लूंगा, चाहे कहे आ जियो। अरे उस दूसरी गोहली में पाणी भर गया होगा, वा नीचे में सै, ज्यां तै अपणा डोला भर के ले गए होंगे। अर किमे ना पटमेली पड़े, तेरे बालक सैं, बैर दुश्मनाई घणी अच्छी ना होती, थोड़ा सोच समझ के काम करया कर, तन्ने भी जाणा पड़ जाऊंगा खेत में का। बालक बराबर क्यों रे, मन्ने बेरा है। अर रही बात, मैं इब कल जवाई ने तो तोड़े बिना छोड़ूं नहीं गा। तन्ने सारी हाण या बात कही है मेरे ती, अक बालक सै, बालक सै, ये बालक गाभरू हो रहे, मैं डरदा कोनी किसे तै। वो ही तो रोला सै, अक बालक गाभरू हो रहे सैं। तू तो छेड़ा छेड़ा होगा, अर इनमें नया खून सै। अच्छा, तो जवानी का खून सै ना, यो खतरनाक होया करे, के तो मार देंगे के मर जाएंगे। तो बढ़िया है फिर, न्यू घरां बड़ के बैठांगे तो मरे गया, मैं जिंदा खड़ा सां। हाँ, उनका मर जाएगा तो आपण ले जेल में चले जाएंगे, आपण ला मर गया तो वो जेल में तो चले जाएंगे। माणस जांदे होंगे के डांगर जां हैं। तो ये जमीन आड़े धरी रह जाएगी। कौन सोचते या बात, मैं सोचूं। माँ तू मन्ने जब धमका दे है, गोड्डे पर भी मन्ने कहण लाग जे, उनने कौन कह गया हो तो एक पर भी। सारे एक से कोनी होया करे, एक चुप सौ नै हरा दिया करे। आजकल वो टाइम कोनी, आजकल वो चट दे अर पट ले। मैं कर आऊंगी उनका घर ना जाके इन बात है। अच्छा, अर धरती ने पायां कोन चेपकी ले गए वो, लिकड़ के तो लिकड़ के उड़े का। समझा दिए जाके ना, आगे बर्दाश्त नहीं करूंगा, ये देख लिए माँ। समझा दूंगी, समाई में कमाई होया करे सै। वो देख सूरज है, छोटी सी जमीन का टुकड़ा के ऊपर है, क्या माणस मर गए, ले गए छाती पे, हैं? गेड़े कुणबा घाणी होगी। मन्ने कोनी बेरा, लोगां तै मन्ने कोई मतलब कोनी। के हो गया बाबू? अरे हो के गया वो रामफल, एंडी पाक रहा है, न्यू कह गाड़ी लेके जाओ ट्रैक्टर। क्या तेरे? डोले को ऊपर देख, माँ न्यू कह, ना रोला नहीं करया करते। दादी किसी बात करण लाग रही है, इनका तो रोज का सांग सै, इन्हें तो आदत बना रखी है। मैं एक बात बताऊं तमने, घणा ताता खाए तो मुंह बळ जाया करे। अरे ताता क्या करेगा, न्यू तो उन्हें जब टोल की इसी तिसी कर दी। और के, उस दिन भी तू न्यू बोली ना, कोई बात कोनी भाई। अरे वो मांग के जब पाणी देवै था ना खेत में, जब भी उन्हें डोला फोड़ा था। अरे मैं तो उसे दिन को था, घेर लो अड्डा सुसरे ने। अरे डट जाओ। डट। तमे कर लोगे सब किमे। बैठ के ना और आपस में बात करया करें। अब भाई या बात न्यू करनी सै, या न्यू करनी सै। तो दादी, या चीज तो उनने भी सोचनी चाहिए ना। जब उन्हें पाणी सारी रात तो जाड्डा में दुखी होए हम, और इसी तिसी करके 2 मिनट में नाला ले गया काट के, जब शर्म कोनी आई उसने। और माँ कहण गए तो नू कहवे, मैं तो नू काटूंगा, कर लो ना, के करोगे फिर? माँ आंख दिखावा आगे तै, गुण के काम हुए करे हैं। घाट तै भी कोन्या। क्यों, मैंने क्या कर दिया? बतेरे खसिए पाड़े सै। मैं खसिए पाड़ूं ले? हाँ। दादी, जे खसिए पाड़दा ना बाबू, तो इब तक उन्हें काम ही कर देंदा मैं। सारा जमींदार का जमींदार ना सारा होया करे सै। अच्छा, क्यों रात ना और ना तो कोई शेर आ जा, गादड़ आ जा, बच तो जा। उन तै बड़ा गादड़ कौन सा है? तम उसते जाके करना। और जब नहीं मिला जाना तो मैं जाऊं, मैं बात कर लूंगा ढंग से। कई दिन हो गए प्यार से आज तो दादी कह दूं का मैं जाके आऊं। या तो रहण दे, रहण दे। या जवानी म्हारे में भी आई थी, पर हमने सै ना जड़ै जरूरत थी नहीं सांगा की, उड़ै काम में लिया था यो। हाँ, मेरी बात सुन ले, आज तू जाके समझाए, तड़के सिंगट लेके जाऊंगा, और जे कौन सा आगा है क्या, तो आर पार काट दूंगा। बस तो बाबू, ठीक। मैं अपना आप चली जाऊंगी। अच्छा। माँ जाए तू पे। हाँ, जा आऊंगी, ये सिंगट धरे रह जाएंगे। एक मिनट भी समाई नहीं रह रही भाई, करड़ी काम हो रहा सै, आज खा सके बेरा में। बोल बतला के हर बात का समाधान हो जाया करे, पर ना, न्यू कर दूंगा, न्यू कर दूंगा, न्यू कर दूंगा। तू किम्मा को करेगा, इन छोरे मरवा देगा किसे पर। मैं जाके आऊं सुन कर। यो सोने का टाइम सै इसका। ए देवी, खड़ी हो ले। कौन सोण लाग रहा है? क्यों मेरा माथा खपाई करण लाग रहे हो आके? देख किस तरह बोल रहा है। के ड्रामा कर रखा था बाहर? वो रामफल ताऊ कोनी के, उन्हें फेर किते डोला ट्रैक्टर चढ़ा दिया होगा। आज फेर उठे तै लेके गया, जब गरम हो रहा था बाबू। थारा तो तीसरे दिन का यो ही ड्रामा है, थारा ड्रामा कदे खत्म ना होवे। और मेरे आगे तो इस तरह की बात ना करा करो आके, मेरा पहले ही दिमाग खराब हो रहा है। तेरे के हो गया, बिल्ली छींक गई के? 24 घंटे मजाक के मूड में ना रहा कर, तेरे तै 20 बार समझा रखी है मन्ने। ठीक है जी, आपको क्या हुआ मैम, बताओगे आप? एक तो सीरियस हूँ यार, ये बता दे के दिक्कत सै। होना के था, वा खेता की जमीन आवे थी बांटे, जौन सी वा रोड पर पड़ा है, और मेरी माँ ने सारी मेरे भाइयां के नाम करा दी, मैं कोन दिखूं उसने। पागल पुगल सै के, बेवकूफ सै के, तेरा दिमाग में अनपढ़ सै के, तै गोबर भर रहा है, तेरा में इतना दिमाग कोनी के? के? के किसकी जमीन हो, किसके जागी? मेरे हिस्से की जमीन मेरे हिस्से में ही आवेगी। अरे छोरी भी कदे जमीन लिया करे के? कित खोपड़ा खू गया तेरा? दिमाग थारा सटक रहा सै, ठीक है, मेरा खोपड़ा किते ना खुआ। जो हिस्सा मांगे ना, उसने हिस्सा दिया करे है। या जाके किसे तो सरपंच तै पूछ ले। भाण तो म्हारा भी सै, बुआ म्हारा बाबू के भी सै। म्हारी बुआ ने तो कदे जिंदगी में कोनी के मेरा बाबू तै। तो ना ली होगी, मैं तो लेऊंगी। मैं क्यों अपना हक छोड़ूं? हैं? न्यू यो तो बिना बात के चार टूम चढ़ाएगा मेरी माँ ब्याह में, बनगी नवाबनी। चार टूम कौन दिया करे है? अच्छा दाऊ ब्याह करे नी तो बढ़िया दाऊ सोना टूम देवे। रजनी, इतनी गरम नहीं होया करे पागल। ईब तेरा सब किमे उरे है, ठीक है? उठे तेरा कोई लेना देना कोनी। वा बात तो थारी ठीक सै, लेकिन ओड़ा भी मेरा किमे ना किमे हक बनता होगा, जदे मांगू हूँ मैं। ना एक बात बताओ तुम, मन्ने जन्म कोनी लिया उस घर में, हैं? तो माँ को मेरे हक में बात करनी चाहिए या नहीं करनी चाहिए? तन्ने जन्म भी लिया है, लेकिन नू देख, तेरा ब्याह भी करया उनने, खर्चा ब्याह में कोनी लग गया होगा? के कर दिया ब्याह में? चार टूम चढ़ाई है गिनती की, पजेब चुकती थी। नहीं करया करते, ठीक है। उरे बैठी है ना, इब तेरी जिम्मेवारी सारी इस घर ने संभालने की है। आगे भविष्य जो है ना, वो उरे कटेगा तेरा, उठे तो कोनी पार पड़े, ठीक है? आगे बहस ना करिए इस बात। आज थारे समझ में ना आवेगी, लेकिन काल थारे समझ में अपने आप आ जाएगी कि रजनी जो बोलै थी ना, वा बिल्कुल सही बोलै थी। अगर या बात मैं अपने दिमाग में गेर लेंदा, तो किते ना किते कामयाब हो जांदा। मैं तो कामयाब हो रहा हूँ, बढ़िया नौकरी लाग रहा हूँ, बढ़िया बाबू खेती रही, बढ़िया सिस्टम रहा सारा, ठीक सै। छोटला इसका ब्याह कर देंगे, छोटली ये छोरी, इसका ब्याह हो जा, सारी जीत अपने, टेंशन खत्म। कुछ भी ना बचेगा इस घर में। बचण ने के, उरा अपन इलेक्शन लड़वाने हैं? टाइम पर रोटी मिल जा दो टाइम की, वे बहुत सही, उरा बैठी रहेगी, किमे ल्या के देगी खाण ने? मैं कोन जा, ना मेरा जी करे जाण का, ठीक सै, अपना आप घाल ले। खड़ी हो ले, मैं तन्ने बेरा कोनी खाऊंगा रोटी फिर और किसे के हाथ की, फिर नू ना कही खांदा कोनी, जा, मैं खा लूंगा। बेरा नी दिमाग क्यां तै खराब करण आ जा है उरे, अपना काम कोनी करा जांदा इन पे। काम तो हो रहा है, काम ने कोन नाटै, लो। के सुथरा गाना सै, इसे बनानी पड़ेगी रील। भाई। हाँ। विक्रम, एक रील बना दे। हाँ, सही हो गया, इसने ले आया। दिखा, मैं इस पर रील बनाऊंगी। बनाऊं तेरी रील? इन बांध ले, एक नुए कोन काट के गेरे, घणे लेके चालणे सै। भाई, मेरे पे ना बंधे। ना, ना, ए। ताई, नमस्ते। नमस्ते बेटा। कित गई तेरी माँ? दादी माँ तो बाहर साइड जा रही है। अच्छा। अर तेरे पापा? बाबू काम पे जा रहा है खेत में। अच्छा। हाँ, ये वो नु का गीतां में जा रही सै, मन्ने गली में सुनी। ताई, तै भी किस तै पूछण लाग रही, इसने फोन तै फुर्सत मिले जद बेरा पाटै नै। तो भाई, मन्ने के बेरा के चाल रहा आस पड़ोस में, मेरा उनके घर ने ध्यान थोड़ी ना है, मैं तो अपने काम ते मतलब तो तेरी इतनी याद कोनी, दादी घर तै लिकड़दे नू कह गई थी, मैं गीतां में जाऊं, शाम ते ही आऊंगी। तेरे वा तो याद कोनी, नू बढ़िया अच्छा रील बना दे भाई। भाई, आजकल टाबरां का या याद रहे और किमे ना रहंदी। हैं? नू तो देख ले रे, गीतां में गई सै, मन्ने कह गई सै। उन बालकां तै तो अच्छे हैं आजकल के टाबर, जो नून के नून लगाया करते, घर में लड़ाई करवा दिया करते। बेबे, म्हारा तो बुलावा कोनी आया बेबे, अम्मा भी जा गीतां में, बता किमे बात होई। तो थारा, थारा आ गया बुलावा, एक बात बता मन्ने तो, थारी ना बनती होगी उनके गेले। अर रही बात म्हारी, म्हारी तो पूरा गांव इज्जत करे, हमने तो बुलावेगा। थम भी इसे काम करया करो के थारा बुलावा आवे। क्यों भाई? देख ले, के बोल रहा भाई? के बोलण लाग रहा है? बेइज्जती करे मेरी या? या कोई बात होई? बनती हो चाहे ना बनती हो, तन्ने के मतलब सै? खामखा पूले फूकण लाग रही। तो फिर हम के नोंदे दिन ध्यान ला रहे, अगले की मर्जी, किसे ने बुलाओ, किसे ने ना बुलाओ, तो ताई का के मतलब है आड़ा कहण का? ये तो बूझ, मैं तेरी माँ तै मिलण आई थी मैं तो। तो मेरी माँ तो ताई चाहे तो सांझ ने मिलेगी और चाहे काल मिलेगी, आणा हो तो बता दिए। बतानी या है बेबे, मन्ने तो थारी बहू की आवाज आवे म्हारे घर ताई। के थारे घर में झगड़े चाल रहे सै इसे? मैं तो नू बूझण आई थी। बहू, मेरी भाभी की आवाज? उसके आगे ना कह दिए ताई या बात, ना तन्ने गली में भी ना फटकण देगी। फिर बताओगी कि बोलना किसने कहा करे। हाँ, ए, फिर थोड़ी बहुत ना समझाया करो। हाँ, गली में भूंडा लगा, आदमी बड्डा छोटा देखे, लिकड़दा। ताई, तू किसने समझाण की कह सै? उसने समझाणा आल्टो में ऊँट बिठाणा बराबर सै, उसने समझावां। हाँ, इसी तेज दिमाग क्या रही है? ए ताई, म्हारी सुणे तो हम क्यां ना यार फोन आके चलावे। उड़े बैठ के अपना आराम ते बैठे, टीवी देखे, एंजॉय करे, पर ना हमने ना जीण देती, तो पड़ोसियां ने कित जीण देवे थी। क्यों भाई? सारा गांव में चर्चा हो रहा है, नू आवाज जाई जाता है तो जमाए किसी बहू आई सै बेरा ना। ताई, हाँ। जिसका चर्चा होता है ना, उसी का नाम होता है, याद रखना। जब तो म्हारा नाम सै कि म्हारी इसी बहू कड़ा रही है। हाँ, जब नाम सै बेबे, हैं? ए ताई, ठीक सै, बांध ले इन्ने, ले मैं ठा ले चल लूंगा। आजा ताई, घर ने चाल पड़ते, उड़े बतलावांगे, आजा। ए ताई, बांध दे ना, तू देखी छाला हो रहा। बांध दे ताई ने मेरी। मैं आपे बांध ले, और चल, आगे ना। ताई तो बांध दे, ताई बांध दे ना। मैं बांध दूंगा, चलो तमी, चलो। ताई बांध दे, बांध दे, बांध दे, ताई बांध दे। ले बेबे, बांध दूंगी, ले। दादी, दादी, बांध दे ताई, बांध दे। मेरे जिगर का छल्ला, ओ मेरे। हो वकील साहब, उरा। नाते में मैं तेरा जेठ लागू हूँ। तो ठीक से, भाई साहब कह दूंगी। वकील साहब, विक्की किधर है? उनते के काम है तमने? काम मन्ने थारते है, तो मेरी गेला बात करो ना। हाँ, बता। वो, मन्ने नू सुना है कि अगर लुगाई के नाम जमीन हो जाए तो उसमें बेनिफिट होवे है। हाँ, बेनिफिट नू होवे, 5% स्टाम्प ड्यूटी कम हो जाए है। के बात, विक्की जमीन खरीदे के? अरे, वे ना खरीदते। तो? मैं कहूँ थी तने कि या जमीन मेरे नाम करवा दे, विक्की आली। तेरे नाम करवा दे? विक्की ने कही है? मैं कहण लाग रही हूँ, तने सारी सफाई चाहिए क्या, डिटेल पूरी की पूरी? कोई बात कोनी, मैं विक्की ते बूझ लूंगा अभी जमीन। एक है विक्की का नाम लोन चल रहा है उस पे। देख, मेरी बात सुन। मन्ने बेरा है, जब तक थारे मुंह में घूस ना सुड़ो, तो तम म्हारी साइड की ना बोलो, ठीक से? तने बता दे कितनी रकम चाहिए, तेरा हिसाब अलग और मेरा अलग, किसी के बीच में यह बात नहीं जानी चाहिए। विक्की मेरा ताऊ का छोरा है और मैं उसका चाचा का। म्हारा दोनों भाई प्यार बेरा कितना है, पूरा गांव रुक्के मारे है, तू म्हारा मन पड़वाओगी के? करे है ना फालतू बात, किसने कहा तेरे ते कि तेरा मन पाड़िए? मन्ने सिर्फ तेरे ते इतनी बात कही है, जितना तेरा बना है अपना लेकर चलता बनिए, तू अपने रास्ते और मैं अपने रास्ते, किसी थर्ड आदमी के बीच में आवाज जावेगी ही नहीं। बहुत तेज बना है। अरे यो एक काम तेरी भाभी ने तेरा भाई गेला कर दिया, फिर अरे फिर क्या होगा? देख, फालतू लेक्चर तो मन्ने देवे ना, तेरे ते जितना बताया उतना कर। चल ठीक से, 20,000 ले लिए। ये दो जोड़े हाथ, मैं ना पाँच पीछे लूँ ना मैं 20,000 लूँ। अरे या बात विक्की ती बताऊंगा कि तेरे मन में यो लालच चल रहा है। आ लेण दे विक्की ने। सही में बताओगा? सही में बताऊंगा। देख ले। मैं ही बता दूंगा जाके, के देख ले। यो रास्ता ना, नू मुड़ दे, सीधे म्हारे घर ने जागा जा। चलो कोई बात कोनी। तन्ने तो मैं अपने आप ठिकाने लगा दूंगी। एक बार जा तो तू घर ने। आज नू भी देख लूंगी मैं कि विक्की तेरी मानेगा या फिर मेरी। तेरे ना मन्ने बिस्तरे उठा दिए घर ते। सही है, यहीं बैठे रहो। 20 बार कह रखा है मेरी गेला बाड़े में चले जाया करो, लेकिन मजाल उठ के चले जाए इनते। मैं बाड़ा में जाऊँ, तै उठे के डोके लेगी? मैं तो किम्मे कोनी लूं, ठीक है, लेकिन तन्ने बेरा है, तेरे गांव के ऊत इसे हैं, कित्ते भी कोनी छोड़े किसे इंसान ने। अच्छा, किन्ने बुड़के भर लिए तेरे? वो एक है नी तेरा छोटा भीम। छोटा भीम कोनी, वो मेरा बड़ा भाई है, समझ गई? मुंह संभाल के बात करया कर। मैं नू कहूँ हूँ, जो आज हरकत उसने करी है ना, मुंह संभाल के तो फिर तम भी कोनी बात करो उससे। कसूता काम से भाई, हरकत करने ने बुड़के भर लिए तेरे। अजीब बात करो हो, अपने आप धिंगड़ के पड़न लाग रहे हो, पूरी बात सुनिए मेरी। तो किमे बोल भी की, घुमा फिरा के बात करने लागी, बात से धमका दी होगी, बेरा मन्ने, गई होगी सिर उघाड़ के। इब सिर उघाड़ के आने की धमकावेंगे, बड़े होने का फर्ज भी ना निभावेंगे वे। बात या होती ना तो मैं किम्मे कोनी कहूँ थी, लेकिन आज उसने मेरे गेला गलत छेड़छाड़ करी है। अच्छा, नींद में बोल रहे के? सपना कोनी हो, हकीकत में बैठी मेरे धोरे। देख। तम मेंटल सो के? मतलब थारी बहू की गेला कोई इतनी गलत काम कर जा, थम आराम तै चुपचाप बैठे हो, मजाक ले रहे हो इस चीजा ने। यार, तै क्यों बावली बात करण लाग रही है? वो वकील से, समझदार है, पढ़या लिख्या है, उन्ने नू बेरा बड़ा आदमी की इज्जत के हो, छोटा के हो, समझ गई? वो पढ़ा लिखा ना अनपढ़ वाली हरकत करण लाग रहा है, लेकिन तमने कड़े मेरी बात पे यकीन है? सही है, लो से किसे दी, आज तो मेरी गेला हरकत करी है उसने, काल ने किसी और गेला करेगा, फिर आवेगा थारी समझ में। एक बार इस थोपड़ा ते है ना, सीधा सीधा तरीका तै नू बता दे, बात के हो रही है, घुमा फिरा के जलेबी की ढाल बात ना करे। ना, थम मेरे तै नू कहो हो कि वो वकील है, चल मान लिया मैंने वो वकील है, लेकिन नू बता दे कौन सी किताब में या लिख रहा है कि मेरे तै हाथ पकड़ के बात करेगा, मेरे तै या बात करेगा कि मुंह खोल के बात करे कर, और मेरे गेला फिल्म देखण कद चालेगी? कौन जेठ है जो इस तरीके की बात करे है? ये बात बोली उसने? तमने तो मेरी बात पे यकीन ही नहीं होता। तमने नू लगे है कि मैं झूठ बोलूं हूँ। यार, यकीन होने की बात तो थी कोनी यार, पर रजनी, चिंता ना करे तू। आज उसके धोरै जाऊंगा, आज उस तै न्यू ए पूछणी है, तेरा वकीलपणा मैं झाड़ूंगा, तन्नै या हरकत करी किस तरह? और देख, तमाशा मैं दिखाऊंगा। इब लागेगा तन्नै बेरा, बहुत मेरे काम नै नाटै था ना कि हाँ, मैं तेरा काम कोनी करके दूं, मैं अपने भाई के खिलाफ ना जाऊं, न्यू वो फलाना ढिमकाना। रजनी नै जाणदा नहीं है तू। कित सै पवन? चाची। हाँ भाई। कित सै वो? बाहर नै काढ उसनै। क्यों? लुका बैठा होगा अपणा लुगाइयां की ढाल वो। के हो गया रे? उन्नै शर्म कोनी आई थोड़ी बहुत, इसी हरकत करके आया वो? के कर दिया, तू बता तो सही। बताऊं के चाची, पहले बुला तेरे बेटे नै एक बार। मन्नै खुद शर्म आवै कहंदे नै। पवन रे, आइए भाई। आदमी कै शर्म होया करै, बड़ा छोटा है, कोई शर्म ए कोनी। आ जा इबे। अरे विक्की। के विक्की? लुगाइयां की ढाल भीतर बड़्या रह के। शर्म आई तन्नै थोड़ी बहुत? फिल्म देखो रे। हैं? फिल्म ना अकेला क्यों देखे, दिखा ल्या फिल्म जाके किसे नै। गैल भेज दूं कोई गाम की छोरी तेरे? किसने क्या कह दिया, बात तो अरे बता दे। तन्नै शर्म आणी चाहिए, डूब के मर जा तू। एक तो नू कह मेरा छोटा भाई है, मेरा बेटा के बराबर है, और ऊपर तो उससे की बहू पै डोरे गेरण लग रहा है। अरे, अरे, फांसी खा के मर जाता, इससे बढ़िया तो तू। समझ गया भाई, समझ गया। मैं विक्की घणे कोनी कहूँ, मैं तेरे तै एक सवाल पूछूंगा, वो बता दिए। तू तेरा दिल पै हाथ रख के नू कह दे, यो हरकत तेरा भाई कर सकै है, मैं और कुछ कोनी कहूँ। मन्नै हमेशा तू बेटा मान्या, छोटा भाई मान्या। अगर तू तेरा दिल कह देगा ना, मन्नै या हरकत करी है, तेरा जूता और मेरा सिर। गवाही देण की जरूरत के सै, किमे बोलण की जरूरत तो कोनी रह रही। वा रुक्के मार मार के रोण लाग रही, घर नै गई है, समझ गया? वा बोलण लाग रही, उसके आंसू बताण लाग रहे हैं सारी चीज। गवाही देण की जरूरत कोनी क्याहें की भी। भाई, वा झूठी है, झूठ बोलै वा। तू ए सच्चा है वैसे। मैं बताऊं क्या कह दी वा? हाँ, क्या कह दी? बताऊं? बोल। अरे, थारे सारा गाम में गवाही होण लाग री, बहू देण लाग री दुनिया, तम इतने इखलास है, और आज इसे क्यों लड़न लाग रहे हो छोटी बात पे? लड़न की बात कोनी के, तै भी इस कानी बोलण लाग रही है। यो के हरकत करके आया भाई, पूछै भी की क्या बात है? अरे पूछणा के लागत है तो जी? बुलवा ना, इस पे के बोली वा? के बोल, कही भाई, बोल, तन्नै इसी को तो क्या बोल दिया तन्नै? माँ, मैं मेरे भाई का घर कोनी तुड़वाना चाहता। तो बता ना फिर के हो गया, बोलता क्यों कोनी बे? घर कोनी तुड़वाना चाहता? भाई। सच्चाई है कि तेरी नीत खराब होगी? हाँ, मेरी नीत खराब होगी थी, सच्चाई है ना, तन्नै मान ली ना? भाई, भाई भाइयां में झगड़े ना करो, तुम बात सै वा बूझो और बात सै बतलाओ, आराम तै सुलझाओ इसनै। के बात सै बताओ। तेरी जगह और कोई होता ना आज, माँ कसम घेटी काट के दाब देता उसकी। अरे या बात मैं कहूँ विक्की, अगर तेरी जगह मेरे कोई और होंदा ना, तो मैं बता दूँ मैं चीज के हूँ। चीज के हूँ? तू छोटा भाई है। इतनी बड़ी बड़ी बात करे, तू मेरा बेटा है, तू मेरा छोटा भाई है। और तन्नै सोची एक बार भी छोटा भाई की? सोची? तेरे बालकां बरगी थी वा, और तू उससे पे डोरे गेरण लाग रहा था। भगवान पर भरोसा रख, इतने फालतू बोल ना बोले, जिस दिन तन्नै सच्चाई का बेरा पाटै और तू मेरे तै नजर भी ना मिला पावै। मन्नै बेरा है सच्चाई का, और बेरा पाट लिया मन्नै सारा। ठीक है, ज्यादा बड़ी बात कोनी बोलनी आती मन्नै। आज तक मन्नै आंख मिला के बात कोनी करी तेरे तै, और आज तेरे ऊपर आके बोलने लग रहा हूँ बेरा क्यों? क्योंकि तू गलत है, गलत है तू पवन भाई। बेटा, अपनी दोस्ती कसम, तेरा भाई 100 का 100 है, कित्ते भी गलत कोनी। हाँ, कहे जाए। भाई, फिर तुम झगड़े ना करो, बैठ के आराम तै। ठीक है चाची, मैं तो भर गया, मैं तो आके पीछे के लिया, आज के बाद ये जोड़े हाथ, मैं तो जिंदगी में कदे पैर टेक दूंगा तो बता दिए। लुगाइयां भाई रे। है। भाई, माँ। के करे भाई तन्नै? मैं टूट जाऊंगा माँ, मन्नै कुछ भी कोनी करया। मेरा विक्की भाई अलग हो गया तो मैं मारया जाऊंगा। फिर यो ओड बात पता बोल गया, तन्नै न्यू हरकत करी थी के? माँ, कुछ हरकत कोनी करी। ठीक सै बेटा, तू है ना बैठ के बात कर ले, ठीक सै? नू ना जी तो ना करांगे, बैठ के सामने बात करांगे, ठीक सै? ना माँ। हाँ। जाइए ना। नहीं। पर तन्नै मेरी कसम माँ, जो मन्नै बात बताई है, जब विक्की आगे बता दी तो विक्की का घर टूट जाएगा माँ। नू कह देंगे उसके चाचा नै, उसके भाई नै उसका घर तुड़वा भाई दिया। अपने कारण क्यों किसी का घर टूटा? ठीक सै। कोई बात कोनी। उठ, तन्नै कह गया ना वो, ठीक सै तो उठ ले अपनी ये बात, ठीक है। आप नहीं कहोगे ना? ना, कोनी कहूँ। कसम है ना? कसम है भाई, जमा भी कोनी कहूँ, ठीक है? ठीक है माँ। ठीक सै। ठीक। मन्नै भगवान पर भरोसा है। चल, आ जा, चा पी ले, आजा, चा पियाऊं भगवान। रजनी, बना ली हो तो लिया बेटी चा। कई बार ला दी। ये रसोई में और काम भी हो जाए दादी, स्लैब साफ करण लाग गई थी। चलो ठीक सै बेटी, साफ सफाई तो जरूरी सै। वो घर के कहाँ जा रहे सारे, मेरे ते पता ही कोनी। बेटी तन्नै बेरा सै, छोरे अपने काम धंधा पर चले जा, तेरी दादी तेरे धोरे बैठी सै, के करेगी बता घर क्यां का तू? हाँ, या बात भी सै। अच्छा दादी, एक बात पूछूं? हाँ, एक क्यों, दो पूछ बेटी, बातें बताण नै बैठी सूं घर में। या जमीन थारे नाम क्यूकर हुई थी? बेटी, या जमीन क्यूकर मेरे नाम आई, तन्नै बताऊं? तेरे दादा रै दो भाई थे, अर एक नै ब्याह ना करवाया था, अर तेरला दादा था, यो गया गुजर, पाछै वो गुजर गया, उन दोनुआं की जमीन अर मेरे नाम आएगी। अर नणद मेरे थी कोनी बेटी, जमीन बंटवा ली अर तो। अच्छा, ठीक सै दादी, मैं तो बस न्यू ही पूछूं थी कि जमीन थारे नाम क्यूकर हुई थी। पर तू न्यू बता, आज तेरे या जमीन आली बात क्यूकर याद आगी? ना ना दादी, मैं तो वैसे ही पूछूं थी। बस मन्नै बेरा कोनी था ना, जमीन क्यूकर नाम होया करै। अच्छा। अच्छा दादी, तेरी टूम टाम कड़ै है? तेरे पै टूम कोनी थी के? बेटी, सारी चीज सै, अपणी धरी बैठी सूं, वाए बात सै। मेरी सासू की घाली होड़ी मन्नै धर राखी है, थारी नई बणवा के घाल दी थी, अर वाए बात सै, न्यू कहा करै, बुढ़ड़ियां की धरोड़ तो होया ए करै सै, वो अपणी धर राखी मन्नै ठा के। ना। तन्नै पहरणी हो तो बता। हाँ, मन्नै पहरनी थी। मैं न्यू सोचूं थी कि वो जो मेरे चाचा के छोरे का ब्याह कोनी आवै, ओड़ै चल जांदी पहर के। अर टूम तो मेरी सासू की भी होगी। बेटी, टूम सारी सै, पर वा टूम थारे पै संभाळै कोन्या। वा तो बावली झालरे, अर तन्नै बेरा गंठी, गळसरी, मोहन माला, अर कड़ी, छलकड़े। तो मैं संभाल लूंगी, तू एक बार दे, नहीं मतलब कि थम दे तो दो मन्नै एक बार ओड़ै। बेटी, इब तू बाळक सै, जो तेरे चढ़ा राखी सै ना, तू इब वही पहर ले। मौका आणा पै तन्नै सारी चीज मिल जाएंगी। देख लिए दादी, मैं तो न्यू सोचूं थी पहर के चल जांदी ब्याह में टूम, अलग ही टोर होंदी। बावली, टोर नै कुण देखै सै, चोरी हो जा सै। आजकल ये नकली पहर के जा सै ना, उन्हें तो शोभा बणै सै। किसे के बातां में ना आवै बुढ़िया। ठीक सै। सोना संभालना के हंसी खेल सै, आजकल के बाळक सुन्ने सै, फेर कुण काढ ले आपस में ब्याह शादियां में, किसका नाम ले दे अर किस गेली जूत बजा ले। ना ना, टूम कोन द्यूं, काबू साचा अच्छा हो सै। वो तो ऐसा कितना ही समझाने की कोशिश कर लो बुढ़िया को, सारे में तो ताले ठोक राखे। के करूं मैं? मन्नै बेरा है, टूम तो इनके अंदर ही पावेगी। क्यों बुढ़िया उरी सोवै, और किते वा सोंदी कोनी। अर अगर और कहीं होगी, यार मैं के करूं? बस मन्नै तो फेर एक ही काम करना पड़ेगा, इन्हां सारां नै टपका दूं, फेर जमीन भी मेरी और टूम भी मेरी, क्योंकि न्यू तो ये बात आवै कोनी। बुढ़िया तै प्यार तै बात करके देख ली, वा कोन समझै। एक वो लंगूर, उस तै प्यार तै बात करके देखी, वो कोन समझा था। पीसे का भी लालच दिया मन्नै तो, मखा भाई देख ले, मान जा, कर ले किमे ना किमे, माने ही कोनी। एक काम कर रजनी, पीसे ही काम आवैंगे खैर तेरे, मंगा किमे खाण पीण का, अर देख इनकी रोटियां में इनका नौ दो ग्यारह कर दे, क्योंकि न्यू तो ये मानने ही कोनी। नैना। के भाभी इसमें? इसमें पानी, वो नैना सो रही थी ना, मैं कही उठने का टाइम हो रहा है, उठ जाएगी, पढ़ाई कर लेगी। तो वा तो सुत्ती है, सुत्ती नै क्यूकर पाणी प्याओ थे? क्यों यार? क्यूकर पाणी पियाया करै? तन्नै ना बेरा? सच बता भाभी, के इसमें? के कहण लग रहा है तू? इल्जाम लगावै है के मेरे पे? तेज ना बोलो भाभी, जो मैं पूछूं उसका जवाब दे, के है इसमें? हाँ जा, तेरे भाई आगे ही बात होवेगी आज। आ जा नैना। तो मैं तुम्हें बताऊंगी। सुन रहे हैं क्या बाबू? एक बार देखो इसके लक्षण आके। बाबू, माँ। मेरे पे इल्जाम लगावै। के बात है? क्या हो रहा है? देख लो इसते, मेरे पे इल्जाम लगावै है कि मैं नैना तै किमे मिला के देण लाग रही हूँ पाणी में। तो बता ना के इसमें? किमे भी कोनी, खाली पाणी है, ले पी के देख ले। पी के देख लूं? एक काम करना है, तै क्यों पी के देख ले, तू ए पी के देख ले बेटी। ले, फिर बेरा पी के देख भाभी। पी ले। किमे ना सै ना। दादी, इसके चढ़ाए में आके बोलण लाग रही है क्या तू भी? मेरे पे भरोसा कोनी क्या बिल्कुल भी किसी पे? हैं? के करवा रही है? हैं? क्या तरफ है क्या हो पाणी? पिया क्यों ना फिर? क्या तरफ है क्या हो? मैं ना आया था तो। बेटा, के बात सै, क्यों बता दे, के कर दिया तन्नै? मतलब इनके कहे पे आके मेरे पे हाथ उठाओगे तम? अरे बात है, पिया क्यों कोनी हो? पिया क्यों कोनी हो पाणी? हाँ। क्यों कोनी पिया तन्नै यो? अरे धरण दे। जहर था इसमें, इसलिए नहीं कोनी पिया। मारना चाहूँ थी मैं इन्हें। जहर? हाँ, ये। हाँ, बेबे, वाह। बहुत बढ़िया। भाई। गजब कर दिया बेबे तम तो। हाय, अपने बाबू का, अपने भाई का, सबका नाम रोशन कर दिया। अरे, हो के रहा है इस घर में, हमने दुनिया को बेरा नहीं। जहर मिला रखा था इसमें। अरे पवन ने मेरे ते बात बता दी थी, इसलिए मैंने थारी बात तो मानी कोनी, इसकी मानी। अर इस पर मेरे शक हो गया, उस दिन तै नजर रख रहा था, अर आज इसने अपना कदम ठा लिया। मैंने आप आंखां देखी है जहर मिलांदी। अब बेटा, सच्ची कही है, अब तू जहर मिला के दे थी। पर तू जहर क्यों दे थी मिला के? क्या खातर है? हाँ, मैं बताऊं मौसी, जहर क्यों दे थी? किस चीज की कमी थी तेरे? पूरा तन्ने कौड़ी चीज ना मिलती हो, वा बता दे। के मिला है मैंने? इस पर तो मैंने टूम मांगी कि मैंने ब्याह में जाना है, टूम दे दे। सारी टूम नू रखा है दबोच के, ना तो मेरी सासू की टूम मेरे पान दी, ना अपनी खुद की टूम देन दी मैंने। और के करूं मैं? और के है मेरे नाम? नू ही हूं मैं तो खाली, ना तो इसने मेरे नाम कोई जमीन करी और ना ही मैंने। हाय बेटी, इन टूमां खातर और जमीन खातर माणसां ने मार देगी। मौसा, मैं बुरा नहीं। शर्म आवै तन्ने? अपने घर में तेरी भाभी भी है, उसके धोरै है चाबी किस चीज की? किस धोरै है? माँ धोरै होगी। तो इस घर में भी तेरी माँ कोनी के? उस घर में तो तू या बात कह के आवै है, भाभी तै किसी चीज की चाबी नहीं देनी, माँ सब कुछ अपने हाथां में बोच के रखना है, और उरा नू सोचा तू तेरे हाथ में आ जा। या सोच तेरी सही है के? अरे पीसा खातर तू एक इंसान ने मारण लाग रही, इंसान नुए कोनी आंदे। यो पीसा धेली धन माया सब किमे, या तो उरे की उरे धरी रह जाएगी, और कोई मरेगा ना तो चंदन की लकड़ियां कोनी बाळै, बाळै उन्हें लकड़ियां में के। ताम ए नू सोचो हो कि धन माया सब किमे म्हारा हाथ में आ जा, म्हारी सासू है, वो म्हारे पैरां के तले रह, म्हारा ससुरा है, वो म्हारे पैरां के तले रह, लेकिन या बात कदे नहीं सोचते कि जिस माँ बाप ने छोड़ के आए, उसे माँ बाप की जगह तो हमने ये सुथरे माँ बाप मिले हैं, ये संस्कारी। तो हमने हर चीज समझावे हैं, बेटी नू चालना है, बेटी नू आना है, और इस तरिया जाना है, इस तरिया कहना है, इस तरिया खाना है। ताम वा चीज कोनी समझो? ताम समझो हो तो किसी तीसरी लुगाई ने या बात कह दी ना कि मैं तो इतनी टूम पहरी हूँ, मेरी सासू तो सारी टूम मेरे ती देवा है, वा चीज थारा बहुत जल्दी समझ में आ जा। क्यों आ जा है? सिर्फ थारा मन में यो गुस्सा भर जा है। ये दो भाई है, ब्याह तै पहला इनके बीच में भी इतना प्यार था। यो एक बीमार हो जाया करता ना तो दूसरा भाई उसके धोरै तै नहीं खड़्या होया करता, लेकिन तेरा आंता इस घर में यो भाई एक दूसरा भाई पर शक करण लग जा है। एक लुगाई खातर एक मर्द का प्यार बदल जा है। जो आपस में भाइयां ने बांध के रखा ना, उसे चीज ने तोड़ा है एक लुगाई। अरे क्यों जी, आप तो इनके गेला बचपन में खेल्या करते, एक थाली में बैठ के खाया करते, एक रोटी का टूक खाया करते, और आपने इस पर विश्वास कोनी करया? इस पर जो क्यां तै कोनी बोल्या था हमने बेरा, सिर्फ इस वजह तै कि थारा घर ना टूटे। इसे इसे भाई तो भगवान किसे किसे ने मिल्या करे, और ताम किस्मत आले हो जो तामने इसा भाई मिल रहा है, इसा परिवार मिल रहा है। बोल बेटी, यो तेरा भाई होगा और तेरे ती सुणाण ला रहा, क्यों? तेरे में कमी है? या कमी ना करया करो। आज लग था मैं इसका भाई, आज के बाद मैं इसका ना तो कोई बाप, ना कोई भाई, ना तो कोई माँ। ना भाई, होगी गलती मेरे पे, माफ कर दे मन्ने। के माफ कर दूं लाडो? पीसे के लालच में आके मन्ने अपना घर कोनी बसाया। स्याणा, मन्ने माफ कर दे। मानूं मेरे पे इतनी बड़ी गलती हुई है कि जिसकी कोई माफी कोनी, लेकिन बस मेरी गलती है, मन्ने माफ कर दो। भाई। कोई बात नहीं। तेरा भाई होगा सो। सही है भाई, तू तो राम बन गया भाई। वरना तो लक्ष्मण बनता है। तू लक्ष्मण है, तू मेरा भाई लक्ष्मण, ठीक है? बस भाई, मैं राम कोनी बण्या भाई। अब मेरे एक बात समझ में आ गई। देखो, और आगे। ना, इस तरह चली जा, जिस तरह ना तो म्हारे तै तेरा कोई रिश्ता था और ना तू हमने जानती। मैं किते कोनी जाऊँ। देख, उससे पहले मन्ने भूलना पड़े कि तू मेरी लुगाई है। चली जा इस घर तै। कित जाऊंगी मैं? किते जा, मेरी ओर तै कुआ पे मर, झेड़ा में लिकड़, मन्ने कोई मतलब कोनी इस चीज तै। भाई। माफी मांग ली ना बहू ने। ये बहुत नहीं, बस, बस, आज तेरी छोरी चली जा, तेरा छोरा चला जाता है दूसरा फिर। कोई बात नहीं। किमे होया तो कोनी ना? भाई। तू कहा बात ने बड़ा नहीं करता। तो? होगी ना गलती मेरे पे, माफी मांगण लाग रही हूँ, पैरां की धूल बणा के भी राखोगे ना? एक मौका भाई, मेरे कहण तै। बाबू। तू मन्ने भाई माने ना? इस घर में या तो या रहोगी आज के बाद, या मैं रहूंगा। भाई। एक काम कर ले। भाई। जे या करे है ना, तो हम लिकड़ जावां आड़े तै। के बात, म्हारी भी कोनी मानो तू? इतना बड़ा हो गया। ओए, सारे चुप हो जाओ इबे, मेरी भी सुण ल्यो। बेटी, या गलती माफी के लायक तो कोन्या, पर न्यू कह्या करैं, बोले, जा को राखे साइयां, मार सके ना कोई। तन्ने तेरे बाण बगा लिए ना, पर परमात्मा नै कुछ मंजूर हो रहा था। अर आगे तै जै कोई छोटी मोटी भी हरकत करदी दिखगी ना, तो तेरी नाड़ काट दूंगी, समझ गई? अर बेटा, किते कोन जा, होगी इसतै भूल, आगी होगी किसे के सिखा में, आगे तै इसी गलती कोन्या होगी। रहण दो इसने, आड़े रहण दो, इसका ध्यान मैं रखूंगी। हाँ भाई, मेरे खातर माफ कर दे भाभी ने, मेरी बात भी ना माने के। ठीक सै। दादी, अपणा समझ में आ गई, उन्हें समझा दे। म्हारी सारी टीम की तरफ तै भाई मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। स्टोरी तमने देख ली होगी भाई, थोड़ी सी कहण में घणी सारी समझ जाइयो भाई। बहू घर की लक्ष्मी हो है अर दो घरां की इज्जत हो है। घर बांध के राखणा उस औरत का काम हो है। देखो, जो घर बांध के राखै है ना, उस देवी से बढ़ के कोई लुगाई नहीं होती रे। अर जो लुगाई तेर मेर, धन दौलत, लालच, लोभ, इनमें पड़ जाए ना, तो भाई वो घर बिगड़ण में बार कोन लागती। तो अपणे घर अच्छी तरह बांध के राखो। अर भाई सासरा सबसे बड़ा, उसका सासरा है ना, पीहर बीर मायका भी वो ही समझ के घर बसावेगी ना, वा लुगाई कामयाब है। वीडियो आपने देख लिया जी, लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट कर दियो और सब्सक्राइब कर दियो। जय हरियाणा। जय हरियाणा।